अरे यहाँ का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार आ रहे हैं अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही हिट जबरदस्त मस्त गाना रिलीज के जा रहा बा। गाना के टाइटल बा कनिया बने के परी। तब लोग जान लो कि हाँ कनिया बने के परी गाना कब तक लगता कौन चैनल से आवता कौ तरीके रिलीज कर जाता गाना में काम के कैले बा केकरा सहयोग से गाना बनल बा पूरा फुल जानकारी मिली तो के ये वाला वीडियो में तो वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ कनिया बने के परी ये वाला गाने का लिखले क्या बता गाने का लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। अरे वाले गाने का लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग वाला गाने में म्यूजिक सुने के मिली कृष्णा बेदर्दी के ही। अरे वाले गाना लिखले भी बड़न कृष्णा बेदर्दी ही और म्यूजिक डायरेक्टर भी बड़न कृष्णा बेदर्दी ही। दोनों काम कृष्णा बेदर्दी ही कैले बड़न। बाकी तो लोग बता दी कि हाँ कनिया बने के परी गाना में के तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिली तो लोग वीडियो में देखे के मिली खेसारी लाल यादव और मधु शर्मा। अरे बोले खेसारी लाल यादव और मधु शर्मा के साथ वाला गाना के वीडियो शूट करल गल बा। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव बहुत दिन बाद ये वाला गाना में साड़ी में नजर आवेला बड़न। अरे बोले पूरी तरह से साड़ी में नजर नहीं आवेला लेकिन थोड़ा मोड़ा साड़ी में नजर आवेला बड़न। बाकी तो लोग बता दी कि यहाँ कनिया बने पर गाने गैले के बता गाने गैले बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव खुशी कक्कर और करिश्मा कक्कर। अरे बोले दूदू फीमेल सिंगर के तो लोग ये वाला गाने में आवाज़ सुने के मिली। बाकी गाना बहुत ही जबरदस्त खतरनाक महा खतरनाक बनावल गल बा। बाकी तो लोग बता दी वाला जौन गाना बा तो फिल्म के गाना होके बा। अरे बोले जौन फिल्म बा सीरी 420 वाला फिल्म के वाला गाना तो लोग होके वाला बा और ये वाला गाना जौन बा तो SRK के म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। अरे बोले कनिया बने परी ये वाला गाना जौन बा तो SRK के म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा तो लोग गाना के मिस मत करिए। लेकिन बाकी तो लोग बता दी कि गाना कब तक रिलीज कर जाता तो गाना यही 11 तारीख के 6:30 में गाना रिलीज करल जाए SRK के म्यूजिक यूट्यूब चैनल पे। तो 11 तारीख के 6:30 में रेडी रहे। लेकिन खेसारी लाल यादव के कनिया बने के परी वाला गाना सुने खातिर। बाकी गाना बहुत ही जबरदस्त खतरनाक बा काहे कि दू फीमेल सिंगर गाना गइले बड़ा लगिन और एक खेसारी लाल यादव काहे कि ये वाला गाना में 3 सिंगर गाना गइले बड़ा लगिन तो गाना बहुत ही जबरदस्त खतरनाक महा खतरनाक गाना बतावल जाते कि होखे वाला बा। बाकी वीडियो फॉर्मेट में खेसारी लाल यादव और मधु शर्मा तो लोग के देखे के मिलियन। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।